और जैसा कि गुरुजी ने एक उपदेश गाने का आदेश दिया, तो उपदेश किस प्रकार से है और कवि ने चार कली के माध्यम से क्या बताया, बोला। और भाई, ये रस्मे कमर दिल का लगाना नहीं अच्छा। और यो बुनियाद की हस्ती को मिटाना नहीं अच्छा। और गैरों को अपने पास बिठाना नहीं अच्छा। और हो जाओगे बदनाम, यो जमाना नहीं अच्छा। क्या बताया? हाँ। ओ लड़के। और भाई, बिन आई में आहा। ओ लड़के। और लोगो, बिन आई में और यो मानस मर जा, और या ते चोरी जुआ जारी में। बहुत अच्छे। और लोगो, बड़े बड़ों के और शीश उतर गए, और परतिरिया की यारी में, यारी में मानस मर जा रे चोरी जुआ जारी में। और बड़े बड़ा के शीश उतर गए, बड़े बड़ा के और शीश उतर गए, परतिरिया की यारी में, बिन आई में मानस मर जा रे चोरी जुआ जारी में। जब गैर मर्द की हवा लाग जा, हो, हो, जब गैर मर्द की हवा लाग जा रे, औरत नहीं डटे डाटे, और खानदान की इज्जत की वो कर जावे रे माटी। पिंगला रानी अपने पति से रे राही दूसरी पाटी। अरे कोतवाल पे दिल आ गया, न्यू है नाक कुटुम की काटी। कोतवाल पे दिल आ गया, न्यू है नाक कुटुम की काटी। और अपनी आबरू गैर ने बांटी। अपनी आबरू गैर ने बांटी। ना छोड़ी कमी कुंवारी में। और बिन आई में मानस मर जा रे चोरी जुआ जारी में। हो, हो, हो। क्या बात है उस्ताद जी भाई रे। और सीता हड़ ली रावण ने रे, सीता पहचान ली रावण ने। फिर पूरा कुटुंब खपाया और तीन लोक का राजा होकर धरते सर तरवाया। और सोने की, दिख सोने की लंका का मालिक रे, करके घमंड पछताया। समझे था वो अमर जिंदगी रे, मिट्टी बनगी काया। समझे था वो अमर जिंदगी और मिट्टी बनगी काया। और खुद भाई ने भाई मरवाया। ओ, खुद भाई ने भाई मरवाया। और फंस गया इसी बीमारी में। अरे बिन आई में माणस मर जा रे, चोरी जुआ जारी में। और न्यू ना देने पूरण मल पे हो। और न्यू ना देने पूरण मल पे इश्क का जाल बिछाया। और मद जोबन में रे आंधी होगी पूरण मल कटवाया। और सलेभान की इज्जत का जोड़े में दाग लगाया। और मौसी होके डूब गई, बेटे पे जुल्म कमाया। और मौसी होके डूब गई, बेटे पे जुल्म कमाया। और ना जाने वो अपना पराया, ना जाने वो अपना पराया। जिब हवा लाग जा नारी में, और बिन आई में माणस मर जा रे, चोरी जुआ जारी में। और ये देखिए, हमारे गुरुजी समान चुन्नीलाल शर्मा भैंसरावली से 100 रुपए रागनी पार्टी के लिए देते हैं और 100 रुपए मंदिर के लिए देते हैं। गुरुजी के लिए बार बार धन्यवाद। और चौथी कली में क्या बता कवि ने? और त्रिया कारण नारद ने बंदर की शकल बनाई और सालंदरी पे आशिक होके कीचक ने जान खपाई और दारू दुश्मन दहशत से नर मारा जावे बेआई। और देविंदर तेरा गांव अलीपुर, रह कर ले सुंदर कविताई। देविंदर तेरा गांव अलीपुर, कर ले सुंदर कविताई। और सारी जनता करे बड़ाई, सारी जनता करे बड़ाई। जब गाना हो लहदारी में, दुनियाई में माणस मर जा, चोरी जुआ जारी में। और बड़े बड़ों के शीश उतर गए, बड़े बड़ों के शीश उतर गए। और पर त्रिया की यारी में। और चांदी की, और चांदी की, और चांदी की दीवार न तोड़ी।